नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप जम्मो संगवारी मन के मोर अपन चैनल राधिका सीजी ब्लॉग में। त कइसे हो संगवारी हो? आशा करथों कि सब झन मन मस्त हो, स्वस्थ हो। महूँ बढ़िया हूँ संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, आज हरे संडे अउ आज के दिन स्कूल के छुट्टी रथे संगवारी हो, है ना। तो पूरा देखो, अभी बिहनिया बेरा हे संगवारी हो, करीबन अभी कितना बजत हे, 7:30 होत हे संगवारी हो। तो मोर पूरा झाड़ू पोछा होगे, देख सकथो ये दे, ये देखो पूरा झाड़ू पोछा होगे संगवारी हो। अब ये तरफ कोन टीवी चालू कर दे, अब कोई देखइया नहीं है संगवारी हो। अब एला मैं बंद कर देथों, है ना, ऐसे। अब जाथन हमन बाहर तरफ, है ना। ये भी दरवाजा ल बंद कर देथों संगवारी हो, ओकर बाद जाबो हमन ओ तरफ। ले देखो, ये ह सेकंड माटी हरे, वो फर्स्ट हरे, जो लगाहूँ तेला, है ना। आप मन ला मैं हा होम टूर नहीं दिखाऊँ संगवारी हो, काबर के ना, मतलब, टाइमेच नहीं मिलत रिहिसे मोला, ओकर वजह से अभी आप मन ला दिखात हूँ। चलो, ये बाल्टी के पानी ला, पोछा पानी हरे संगवारी हो, एला माँ मंगावत रहिसे बे पेड़ पौधा में डाले बर, अउ मैं लेगत हूँ अभी फिलहाल। त अभी जावत हूँ संगवारी, कदे का रखूँ? संगवारी हो, हमर तरफ बहुत ज़्यादा ठंडा बढ़ गे हावे। बिना स्वेटर के हमन तो रहिबे नहीं सकन एकदम, मतलब रहे नहीं सकन, है नहीं। अउ आप मन के तरफ ठंडा कितना बढ़ गे हे संगवारी हो, कमेंट बॉक्स में बताहू। देखो संगवारी हो, एकर एदे थोड़ा थोड़ा कहीं कुछ छीटे हवे, सरसों वरसों जो भी भाजी पाला हवे, तेमे छीटत हवे एदमा हा पानी ला। सरसों काबर छीट, सरसों भाजी तको खाथे का? ये देखो संगवारी हो, पूरा चरचर ले जो हरा भरा दिखत ना ज्यादा, ओ हरे पूरा सरसों के पौधा, है ना। देखो ये दे, अउ मतलब ना किनारे किनारे में ना गोंदा भी हावे, अभी छोटे छोटे हे ओमन हा। तो हाँ संगवारी हो, ओ जगह के गोंदा है ना, ओ जगह के गोंदा है ना, जो ओ घर तरफ हावे, मतलब ओ दे, ओ तरफ हावे ना, ओकर के गोंदा है ना फूल गे। आप मन ला दिखाहूँ, आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो, वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू, है ना। अउ संगवारी हो, आप मन हा बताए करो कि मोर ब्लॉग वीडियो आप मन ला कइसे लागथे, है ना। तो तेकर हिसाब से आप मन कमेंट भी नहीं करो संगवारी हो, कमेंट करे करो कि मतलब मैं कुछ गलत ब्लॉग बनात हूँ तो मतलब ऐसे मत बनाए कर, ऐसे करके बोल सकथो। लेकिन हाँ, मोला गलत लगही ना, त मैं भी रिप्लाई दे सकथों। अउ आप मन ला जो मतलब कुछ मतलब ऐसे टाइप के मतलब टॉपिक बताए करो कि इस टाइप के बनाए करो, उस टाइप के बनाए करो, ऐसे करके, तो मैं हा पक्का बनाहूँ संगवारी हो, मोला जो मतलब सही लगही ता, है ना। तो चलो आप मन ला मैं दिखात हूँ वहाँ पास गोंदा के फूल फूले हे तेला, आप मन बने रहो। देखो, आप मन ला दिखा रहे हो ना, ये छोटे छोटे रिहिस ना, तब के दिखा रहे हो एक गोंदा के पौधा मन ला, है ना। तो देखो इतना बड़े बड़े हो गए संगवारी हो। अउ एमन ह ना, ये देखो, एमन ना एदे डोहरू धरे धरे हावे, ये देखो। अउ एदे फूले चालू स्टार्ट हो गए संगवारी हो, है ना। एदे, ये देखो, एकर पूरा ना मतलब पूरा गार्डन ही टाइप के हो गए, बहुत सारा एकर हावे। अउ चलो ओ तरफ के दिखात हूँ। अब ये देखो संगवारी, हमर जाम पेड़, जाम पेड़ पिछुड़ान अभी फले चालू नहीं होए हे, छोटेच हावे अभी, तेकर वजह से। अरे, एकर मस्त दिखत हे एकदम क्लियर मोर कैमरा, अउ कभी तो एकदम धुंधला आथे। अब ऐसे कर दूँ ना, त एरहन वो सूर्य देव हावे ना, तेहा ये कर देथे एकदम ब्लर ब्लर, है ना। तो चलो, आप मन ला दिखात हूँ ओकर फूले के। कदे करके बोले बंद करूँ। तो चलो संगवारी हो, ड्रम भरा गे अउ मैं जात हूँ अभी बोर ला बंद करे बर। चल भी नहीं सकूँ संगवारी हो ज़्यादा, काबर कि मोर ना पैर एक्सीडेंट होए हे ना, तेकर वजह से ना मतलब थोड़ा से दर्द करथे अभी, उतना दिन नहीं होए हे तेकर वजह से। तो ना मतलब एकदम ज़्यादा जल्दी जल्दी चलथों ना तो दर्द करथे। अब मैं यहाँ एक तरफ बोर ला बंद कर देथों संगवारी हो। ये देखो ऑफ, है ना। हमर सुक्कू बिट्टू देखो, सुक्कू बिट्टू, सुक्कू, ए सुक्कू, कैसे देखत हावे। अभी ओकर तबीयत खराब रहिस संगवारी हो, तेकर वजह से ना एकदम ना सुटुक ले हो गए हे, जैसे कि हमन होथन ना, अपन तबीयत खराब होथे त एकदम अजीब से दिखथे फेस ह, उसने हो गए संगवारी हो। हमर सुकू के तबीयत खराब रहिस ना, सुकू तबीयत खराब रहिस ना जी तोर। नोनी दीदी बतात हे, तोर तबीयत खराब रहिस हे संगवारी मन ला कहिके, न रे? अभी ठीक दिखत संगवारी हो, न रे? ए दे हमर सुकू हरे संगवारी हो। ए रहा देख। बंठू, देखो, ए रहा सुते हावे। ए देखो संगवारी, सुते हे, उंघर्रा, उंघर्रा पार्टी, उंघर्रा पार्टी, उंघर्रा पार्टी, उंघर्रा पार्टी। फ्राई करबो? कत्ते कन हे? तो चलो संगवारी हो, अभी मेहा रात के जो भात रहिसे, वो बचे हावे, तेला मेहा फ्राई करे बर अभी मिर्ची और प्याज काटहूँ। तो आप मन वीडियो में बने रहो, फ्राई करना है और ओला खाना है। ए तरफ देखो, माँ हा एदे मोट्ठा रोटी ठपटत हे। अब ए डहन भात साग हमर चुर गे हवे संगवारी हो। ए तरफ गरम पानी माड़े हवे, अब एदे रोटी पकत हे। अब ए डहन देखो, सब्जी भात में सब चुर गे हवे। अब मैं हा बघारहूँ भात, फ्राई करहूँ संगवारी हो, फ्राई करहूँ, है ना। तो चलो आप मन वीडियो में बने रहो। तो देख सकत हो, ये देखो मिर्चा प्याज मीठा लीम तैयार हो गए हे हमर, है ना। अब ये तरफ देखो गैस मतलब फ्राई करत हूँ संगवारी हो, रात के जो भात बचे रहिस ओला। अभी देखो तेल में डला चुके हे, कल के रहिस हे हमें, कल पापड़ वगैरह तले रहिस हे तो तेल थोड़ा सा बचे रहिस संगवारी हो, तो इही में रहिस हे। तो देख सकत हो ये दे गैस भी चालू हो गए। अब ये तरफ देखो बढ़ा चुके हूँ, अब थोड़ा से गरम हो गए संगवारी हो। अब मैं हा फोरन ला डालत हूँ। अभी मैं प्याज ला ऐड करत हूँ, है ना। नमक, हल्दी डला चुके हे, है ना। और देखो, थोड़ा देर के बाद जो भात बचे हे, ओला डालहूँ। ये देखो, हमर फ्राई भात रेडी हो गए हवे। चलो, एक तो थोड़ा से बर्तन हवे, ओला साफ सफाई करके कंप्लीट कर देथों, है ना। संगवारी हो, अभी फिलहाल हमर घर के काम बुता हो गे, अउ अभी बज गए हे करीबन 9, है ना। तो कि जितना भी फटाफट करबे संगवारी हो, लेकिन टाइम ला धर ही लेथे, है ना। तो संगवारी हो, आज संडे हरे, ओकर वजह से मैं जात हूँ अभी खेत, है ना। तो चलो, आप मन बने रहो, खेत में का का काम करहूँ, आप मन वीडियो के माध्यम से देखहू, है ना। अउ संडे के दिन ही मोर टाइम मिलथे संगवारी हो खेत जाए बर, है ना। तो अभी जात हूँ मैं हा माँ के साथ खेत। अउ ये देखो संगवारी हो, सुकू, ए सुकू, घर ला राखबे, घर ला राखबे, आई? पानी पे मत रखबे, कोई आही त बताबे, ठीक है? फोन लगा के बताबे, सुकू। कैसे रे? पानी पिए भुलाए संगवारी हो। चलो, वहाँ दे माँ आगू आगे संगवारी हो, वो दे। अउ ये देखो, हमन हा निकल चुके हन घर से। अबे देखो, पीछू डहन आत हे, ब्लर ब्लर आथे संगवारी हो मन। वो हमर खेत इही तरफ हावे, देखो हमन पहुंच चुके हन, है ना। अबे देखो संगवारी हो, पूरा ए तरफ के नजारा ला एक नंबर लगथे। हमन जब भी आथन ना, तो मस्त वीडियो वीडियो बनाए बर एकदम मस्त है संगवारी हो, है ना। तो देखो संगवारी हो, ओ जो हावे ना, वो दे, हम बाद में दिखाहूँ संगवारी हो आप मन ला, काबर कि ना अभी ना बहुत दूर है, हमन बहुत दूर हन वो मतलब बांध से, है ना। तो वहाँ पास जाके मैं आप मन ला दिखाहूँ, आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहू। अउ वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो ते में सब्सक्राइब कर दू, अउ मया दुलार दू संगवारी हो, है ना। तो चलो बने रहा वीडियो में। कौन है? कहाँ है? कैसे करत हस हमर खेत में? देखो संगवारी, हमर खेत में वहाँ बिना पूछे वहाँ भारा वारा वहाँ करपा रखत ददा। कोन हरस गोई? कोन हरस? सब हाँसथे संगवारी हो, हमर खेत में कोन आ गे? अरे, अरे, भोरहा हो गे रहिसे, अरे। ऐसे का? भोरहा हो गे संगवारी हो, घर एक आदमी हरे सियान। तो संगवारी हो, मैं सुंदर नजारा जगह पहुंच गए हूँ। ये देखो, एक नंबर जगह हे संगवारी हो। आप मन यहाँ मतलब ये जगह आके जितना भी पिकनिक मनाना है वो मना सकथो। एक नंबर जगह है, वीडियो बनाना है बना सकथो, रील वील बनाए बर मस्त खूबसूरत जगह है संगवारी हो। धूप के कारण मोर आँखी नहीं दिखत होही, मतलब मोर आँखी एकदम ना अजीब से लगत हे, है ना संगवारी हो। तो देख सकथो पूरा एक नंबर आप मन ला दिखात हों मेहा। ए करके देखो, ए हरे संगवारी हो पानी, है ना, ये देखो मस्त है, एक नंबर पानी हो ना, त मस्त दिखत मोर फेस है। लेकिन ए तरफ से करूँ ना तो ए तरफ से ना ऐसे नहीं दिखत है पानी आप मन ला। तो ना मैं सुंदर से नज़ारा यहाँ से आप मन ला एकदम अच्छा दिखत होही, काबर कि देख सकथो, देखो ये दे पूरा मतलब ना पूरा बहुत बहुत बड़े बांध है संगवारी हो, यहाँ बहुत बड़े, बहुत ज़्यादा। आप मन हा मतलब यहाँ आके मस्त यहाँ पास मतलब पिकनिक भी मना सकथो। ए तरफ ला देखो, ये दे पूरा पूरा एकदम खुला जगह है संगवारी हो, हमर गांव के बांध हरे, है ना। तो देखो संगवारी हो कितना अच्छा, मतलब यहाँ से ना मुरुम भी निकलथे, लाल वाला मुरुम। जब ये पानी नहीं रहे ना तो खन खन के लेगथे, है ना। तो देखो संगवारी हो, बहुत ज़्यादा बड़े बांध है। अब यहाँ पानी एकदम सुंदर है संगवारी हो, पर पानी है एकदम मस्त। जबकि तालाब के पानी भी नहीं रहा, तैसे तालाब के पानी मन हावे, मतलब तालाब के पानी जैसे नहीं रहा है वैसे एकदम साफ सुथरा है संगवारी हो। देख सकते हो ये दे एक नंबर। मोला तो ऐसे लगत है मोला यहाँ से ना मतलब जाए की इच्छा नहीं होथे। तो ऐसे सुंदर सुंदर नज़ारा देखे बर आप मन हा मोर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब करो, लाइक करो और सपोर्ट करो, है ना। तो आप मन ला सब्सक्राइब करे रहू संगवारी हो, तो ऐसे सुंदर सुंदर मैं ब्लॉग लानहूँ, तो आप मन ला जल्दी से नोटिफिकेशन आप मन तक पहुँच जाही, है ना। तो ज़्यादा बोले ला नहीं आए संगवारी, मोला अलवा जलवा आथे, तो कुछ गलती हो जात होही तो माफ़ी मांगत हूँ मैं, है ना। तो देखो संगवारी हो कितना सुंदर नज़ारा है, आप मन देखतेच हो, एक नंबर है। पूरा चारों मुड़ा पेड़ पौधा है संगवारी हो। यहाँ ना मतलब ना एक नंबर है, मैं बता नहीं सकों, मतलब मैं बयां नहीं कर सकों, मोर पास शब्द नहीं है कि इतना सुंदर है ये जगह। अउ ये तरफ ना हमर खेत है, तेकर वजह से ना मैं हा आ हूँ आज, मतलब बहुत दिन के बाद आ हूँ संगवारी हो। ए रहन हमन भारा सकलत हन ता, तेकर वजह से ना आज संडे है नी, तेकर बाद से मोला आना पड़िस हे, तब मैं हा थोड़ा से आप मन के लिए वीडियो बना देथों, ऐसे करके सोचे हूँ। तो वहाँ तरफ ही संगवारी हमर खेत हा, अउ मैं आ हूँ अभी थोड़ा से बांध दिखाए बर आप मन ला। तो देखो सुंदर से नज़ारा यहाँ के बांध, यहाँ सुंदर से पानी भरा है संगवारी हो, एक नंबर दिखत हावे। आप मन ला दूर दूर से आदमी नहीं दिखे संगवारी हो, देख सकते हो पूरा। देखो माँ हा चिल्लावत हे मोला, अब मोला जाना पड़ही यहाँ से, है ना। तो देखो मस्त सुंदर नज़ारा है यहाँ के। अउ मैं जात हूँ अभी खेत में काम करेला, आप मन वीडियो में बने रहा। घूम के आके ये देख सकते हो, ये पूरा जो रहर हावे ना सब पूरा, वो चारों मुड़ा पूरा बोआए हे, वो हमर हरे, है ना। तो चलो ये दे हमन हा पहुँच गए। अब एमन सब काम करत हे संगवारी हो। ये देखो ये तरफ ये सब भीड़ के हावे काम करे। हाँ। कहाँ डोरी है करा? उधर डोरी हो। हैं? उधर। एक मोरे। तो चलो संगवारी हो, अमन कपड़ा हम ओला नहीं। पहले वो कचा है, इनमें पहिन डरे। तो चलो अभी मैं कपड़ा वपड़ा पहनथों। इधर ए तरफ है माँ, वो दे। सब मन काम करत हे। पूरा कर ले।